झूठ बोला भाई, मेरे ती फसाण खातर। मैं आपको दूर लेके भाग जाऊं। अच्छा रे, तन्ने शर्म आए या कहंदी हाण? कई दिन हो गया, ओके का था, खोरा रगड़ू जे सही रहेगा। यो रगड़ेगा। चल। रगड़ लियो इसने, इस बिना थोड़ी ना सरे तमने। आए, पूजा बेटी को बैठक बुठक में आ जा ना, भूंडा लाग गया, देख, इसा काला हो रहा था हुक्का जमा। लागे भूंडा, इस पे इतना जोर दे लिया, ये कासण कोन दिखदे तन्ने? हाय, तुम दो सासू बहू रे घर में, ये भी कासण मैं मांजूंगा? फिर तेरी धोक मारांगे के हम? तन्ने टिक्कड़ खुआण लाग रे, न्यूए खुआवां। ये घर का बड्डा सूं मैं, हैं? बड्डा सै ना? कासण मांजदे अच्छे लाग्या करेंगे बावली? ना, तू तो इन्हें में अच्छा लागेगा। और छोड़ दे इसने, पहले ये धो दे, मैं चाय बनाऊंगी। ए बेटी, यो थारा काम सै, देखे मजाक नहीं करया करते, अर तेरा काका लागूं बावली। कौन करे मजाक? अर काका कूका हो रहा सै, ये कासण मांज ले। ए बावली, मर्द माणसां ने लाग्या करे मर्द माणसां के काम सुथरे, अर लुगाइयां ने लुगाइयां के सुथरे लाग्या करे। तम सासू बहू दो रही घर में, तम मांजदी सुथरी लागो ये कासण? अच्छा, इब तू सिखाओगा के मन्ने कौन से काम लुगाइयां के और कौन से माणसां के? ए बावली, तन्ने सिखाने की के जरूरत है? तू तो पढ़ी लिखी, स्याणी सै, सीखी साखी है, अर किमे तेरे माँ बाप ने बढ़िया शिक्षा दी होगी तेरे ताई, क्योंकि चौधरी चौधरण भी तो बहुत समझदार सै। तू घणा फालतू का ज्ञान तो झाड़े ना, जोन सा काम कहा जावे ना वो कर ले। ए बेटी ले, तन्ने चाह बनानी है ना, तो शर्म तो आंदी ए कोनी इस आदमी ने, मुंह चक के ना राड़े भीतर बड़ जा जाए। ले होके ना परे इसी धर के कर लूंगा। परे इसी कोन धरणा, यो काम निपटा ले पहला, फिर कर लियो यो अपना। बावली, मैं ये कासण मांजदे अच्छा ना लागदा। मैं भाभी ने कह दूंगा, वा आप मांज लेगी। के मांज देगी भाभी? हाँ, ठीक सै, शाम ने रोटी भी भाभी ते ले लिए। अरे या भी न्यू की न्यू गेर गया आड़े। बेरा नी किसा आदमी सै, सारी हाण या भी पाणी की भर गया। हाँ रमित। हाँ माँ। मैं न्यू कहूँ, इन खोलियां का कितने चिच्चड़ लाग रे। चाहे तो भाई इनका टीका लुआ दे, चाहे इन्हें बेच दे, मन्ने सही कोन लागे इतने चिच्चड़ लागेड़े खोलियां के। तो माँ चिच्चड़ तो लागेंगे। इब टीका कै दिन हो गए लगवाए? 6 महीने हो गए। महीना में एक बार लगवाना पड़े है चिच्चड़ां टीका, तन्ने बेरा हो तो। मैं तो न्यू कहूँ इन्हें बेच द्यां और लियावां, या दूध भी थोड़ा देवे, सरदा कोई नी। तो माँ टेम इसा है, बेच दी तो लोगां गलासी मांगदे हांडांगे, अर आजकल कोई कोन घाले। भाई बात तेरली भी साची है, करड़े दिन आगे, हैं? फिर जदे तो कहूँ संभाल राख्या करो, चिच्चड़ सुखा देंगे दूध ने तो। तो माँ सारा दिन उस डांगरां हम तो बैठे कुकर रहां। भाई करे तो तेरा काका भी घणा ए काम, बेरा नी आग लाणे के धरती में तो उपजा इतने लाग रहे हैं जिसका अंत ए कोनी। प्रकृति में चीज होंगी तो लागेंगी माँ, न्यू मारे किमे को मरया करे ने। सारी चीज दवाई सारी आ रही है मिटान की। न्यू कुकर आंधी झोटे के ढाल भाज्या हो? ए फिर हमने के बेरा तू गेट के पाछे खड़ी है। हाँ, तन्ने तो क्यां तै दिखेगा, आँख बनवा राखी होगी तन्ने। क्यों? आँख बनवाण ने के बता, इब ओट में ना भी दिखे। आजकल आँख बनवाण आले ने दिखे कोनी, घणे जाले आण लाग जा करे। एक तो न्यू कहूँ पूजा, सारा दिन ये खसियां वाली बात ना करया कर, मैं तेरी सासू लागू हूँ, मैं के पड़ोसन हूँ? मन्ने भी बेरा सै सासू सै तू, मैं कद कहूँ हूँ दुश्मन सै? ए दुश्मन तो कोनी मैं तेरी, फिर तेरे बहू वाले लिच्छण कोनी। ठीक सै, घणे लेक्चर ना झाड़े। अरे एक वो क्यां के लोभ में राख राख्या तन्ने, ना किमे काम करदा ना किमे धंधा। ए, मन्ने कह ले सौ बारी, तेरी सासू लागू, उसने नहीं कह देगी। अरे भाभी। हाँ, उसकी तो बिठा के न मंदिर में और आरती तार ले। भाभी, के बोलण लाग रही है? तू तो चुप ही रह। तेरे तै बड्डा सै भाभी, बड़े छोटा की तो इज्जत कर ले कम तै कम। बाप समान सै। के बाप समान? इज्जत उसकी करया करे जो काम करता हो, किमे काम ए कोन करता वो। के काम कोन करदा? न्यू तो बता दे भाभी। तू के काम करे सै? खेत का काम कौन करे? आधा ज्यादा काका ए तो संभालण लाग रहा सारा काम ने। संभाले काका, तेरा भाई देख के आवे सै, सारा सामान वो ल्या के देवे, के करे सै वो? तो भाई तो ड्यूटी पर जावे है आपका, पाछे तो कौन संभाले खेत खाता ने? रहण दे। बेबे, उसने कहण आले, सुणन आले, वो अच्छा है कि माड़ा है, काम ना करे है, करे, मैं हूँ। तन्ने के आड़ सै पहले उसके बोलण की? हाँ, रहवे सै तू घर में। सारी हाण तो लुगाइयां गैल चुगली करदी हांडे सै, फेर नू कहवे सै मैं घर में रहूं सूं। हाँ बैरण, लुगाइयां गेल थोड़ी बहुत दुख सुख की बतला ल्यूं, तू उसने चुगली कहवे है? तेरे तो मन में पाप सै, अक तेरी चुगली करूं हूँ। मैं तेरी चुगली कोनी करदी, म्हारी दुख सुख की बतलावां हां। भाभी, कोई बात सै तो न्यू ए बता दे, न्यू क्यों लड़न लाग रही है, वो भी गाल के बीच में, लोग तमाशा देखण लाग रहे हैं। हाँ, तमाशा तम लोगां ने खुद दिखाओ, आड़े खड़े होगे सुणाण ने। सुणाण ने तो खड़ी हुई थी, हम तो भीतर जावां हां। मैं तो अपने काम जाऊं थी, तू ए लाग गया आंदे मुंह। ये हमें घेर मत आए, हाँ, तन्ने यार गेट में हेर लिए, या वहाँ कोई बोलने का तरीका तेरा यो। ठीक सै, एक जोटा तो वो माथा मार के गया, इब तू होगी। चल अपना काम कर ले, मैं तो काम जाके आऊं सूं। अब तू जावे कड़े है, ला बोल। या काम जाके आवे है। माँ, इसका तो स्वभाव ही इसा, न्यूए ताती हुई रहता। स्वभाव ठीक कोनी भाई इसका यो। कति भूंडा हाल हो रहा घर का बाहर का। ठीक हो जाएगा, पाट जाएगा तो दंगा। हैं? छोरे न्यू ना कहेंगे, काका ठाली बैठा रहा है। काका। अरे प्रदीप है। तू इस घास गेल्यां क्यां तै दुखी हो रहा है? अरे दुखी क्यों हो रहा हूँ, देख, यो नाली का पाणी जा है ना, घर का बाहर के अड़ंगा सा हो रहा है, पाट देंगे, सुथरा रहेगा। यो तो इब आगे बारिश का मौसम चालू होगा, फेर होणा है। अरे फेर होणा तो फेर पाट देंगे, आप आगे कित जावांगे भाई? तो एक बात बता, के तू वा ले लेंदा दाती, के कस्सी गेल्यां करे काका करण आया था तो, या हाथ गेल्यां करण लाग रहा है ना, ये इस एलर्जी हो जाएगी हाथां पे। अरे इन हाथां नै सदा भाई। सूंघ के देखिए एक बारी। बास तो आवेगी ना भाई, घास खराब सै ना। काका, तन्नै बतेरा कर लिया, अपणे घरां बैठ्या कर, ठीक है? अरे प्रदीप, न्यू कहूँ था, देख, इब हाथ गोडे चालणे हैं, वो शुभराम देख ले, खाट में बैठ गया, बैठे गया, उठा नहीं गया। तो चाचा, मैं न्यू कोनी कहंदा कि तू जमा ए बैठ जा खाट पे। भाई, अपणा ठीक सै, टोली बैठे सै थारी, ओड़ै बिक जा, बैठ जा, ताश खेल ले। ओ भाई, वो ताशां आखरी सां, लार सा पड़ जाएगा। देख, इब गर्मी पड़े सै, भैंसां जोहड़ मैं लोटा ल्याऊं सूं, हांड फिर आऊं सूं, खेत में चल्या जाऊं, डंवाला रहे, तू ड्यूटी जा है, तन्नै चिंता ना रहे। ये नामी इच्छा वो बालक सै, ये बता बतेरी जिम्मेवारी पड़ी है मेरी, भाई काम करे सरेगा। इतने बालक कोनी रहे चाचा, बस स्याणे हो रहे, हाँ, समझां सां, घर की भी और बाहर की भी। ओ भाई, अमित और ब्याह जागा ना, और जब तेरा कोई बालक हो लेगा, मन्नै दादा कहण लाग जाएगा, जिस जिम्मेवारी पूरी मानूंगा मैं, तेरा बाबू मेरे सिर लाके जा रहा है ये जिम्मेवारी, मेरा भाई बता। तो यो तो ऊपरला मेहर करेगा ना, तो चाचा सारी चीज आप हो जाएंगी। भाई ऊपरला मेहर भी जिद करेगा, जिद आपां किमे मेहनत करांगे, आपां किमे मेहनत नहीं करांगे, तो ऊपरला मेहर कित तै करेगा भाई? सूते सूते के मुंह में खाण नै कित तै ना गेरै भगवान। चाचा, तैं के जाण देगा मन्नै बातां में? और के, चल, यो थोड़ा हरे रहा है। रहण दे, इसनै पड़े रहण दे। मैं क्या तो स्प्रे ले दूंगा, वो मार देंगे, अरे, पड़ जाएगा यो। चार एक पेड़ रह गए, ना पाड़े हूँ मैं, फिर कोनी ना ठा के इन्हें गेर दूंगा। मतलब तेरे भी हाथ पैर कुढ़ी जा है काम करे बिना, मैं के करूं? इब ड्यूटी पर तो आया है, जाके भीतर रोटी राटी खा ले, चा चू पी ले। ओ चाचा, रोटी सारा दिन ओड़ै ऑफिस में बैठे बैठे। अरे भाई, मैं न्यू कहूँ था, एक मम्मी इतने थोड़े केले केले ले दे। अरे वो भी के मैं खा के मोटा हो जाऊं, उसने जूस पीण लाग जा केला का, मोटा ना होंदा, सब कहण लाग गे। मैं बताऊं चाचा, वो होगा ब्याह पाछै मोटा, वो कोनी होंदा, वो शुरू तै इसा है। सै तो इसा, पर इब गाम के न्यू कहें, थारा प्रदीप तो इतना लांबा ठाडा। अरे यो लांबा तो प्रदीप यो भी चल्या गया, अमित भी, पर यो मोटा क्यों कोनी होंदा? तम इस छोरे नै खाण नै कोनी देंदे के? बेरा कोनी के यार, खा रही है इसने तो। भगवान जाणे भाई, सरोठे इसी सै इसकी दुश्मन की, पर भाई न्यू कहा वो केले केले फुला दे बालक नै, ना तड़के तड़के पी लेगा दूध में वो बना के उसका। जूस बना के पी लेगा। हाँ। कोई नहीं, मैं ले आ जाया करूंगा। ठीक है। छोड़ दे चाचा, इन आ जे तू। चल आऊं मैं। देख, कदे तो लग गया और पर ना प्लाट में भी बिक जा। ना, ना, आऊं मैं, चल। एक तो इनकी अलमारियां का हिसाब कोनी, क्या डेढ़ बजे तगड़े से लेके धर दिए। अब बेरा नी कित सामान धरा है, फिर कह देगा अंदर ही टोया कोनी। के सै? तू और आज दिमाग खराब करने आया। लुक मिचाई खेल रही? हाँ, लुक मिचाई इन मैं खेलूंगी, ये काम सै मेरे। और तो इसका मैं बटन ना रही रे। सूट कोन पाया मेरा वो? तो मैं एक बात बता, मैं पहरूं के तेरे सूट? आड़े धरया था और कित जावा था? और पांच जने सां घर में, और कौन खोले सै इस अलमारी ने? तेरी अलमारी तो मैं ही खोलूं हूँ, तो इसका मतलब मैं बेच आया बाहर सूट, है नी? मैं नू कोन कहंदी तन्ने खोया सै, फिर ये इसी दीवार के बीच में लाके धर दी, इसने कोई आवे वो खोल के खड़ा हो जाए। तो के छात पर लगवाऊं अलमारी ने? मन्ने नू कोन कह्या छात पे लुआ दे, उस कमरे में लुआ दे, और आड़े धर दी इसने लाके ने। अरे तो उसमें के, मन्ने नू बता दे, घर में अलमारी सै तो के दिक्कत होगी तेरे? फिर दिक्कत ये सारी चीज तेरे हिसाब तै होंगी के? तू कोनी आई थी, उससे पहले की अलमारी आ? इब तो मेरे हिसाब तै होएगी, और घणा फालतू बोलने की जरूरत नहीं सै। नी के करेगी? किमे करो जी, मिलाऊंगी मेरे बाबू धोरे फोन, घणा बोलण लग गया आजकल। ओहो, बाबू की बड़ी मरोड़ दिखाओ है। दिखाऊंगी, मेरा बाबू सै। ना म्हारा तो किमे सै ही कोनी। ठीक सै, खा ले वे टीकड़े पो दिए तेरे। नहीं, ये बोलण का कौन सा लक्षण है तेरा? खा ले वे टीकड़े पो दिए तेरे। फिर और कुत्ता हूँ मैं इस घर में, बकवास लाग रही करण है। मन्ने के बकवास कर दी? मैं मरवा रहा था। सामान टोहण लाग रही सूं, जगह सर वो कोन पांदा, दिमाग के खराब हो रहा। मन्ने धरया तेरा सामान है? अपना सामान बरसर धरया कर एक बार ठा के। बरसर धरया था। कदे तेरी माँ मारे इसमें हाथ, कदे वो तेरा भाई छोटना। किसे ने शौक कोनी अलमारियां में मुंह देण का, समझ में आएगी? इब कर तन्ने पकड़ के ल्याके दिखाऊंगी, आड़े कौन सा मारा। हाँ, तेरे खातिर बैठा हूँ मैं ऑफिस में, और कोई जागा मेरे नाम का। ठीक सै, चल जा, जा, दिमाग ना खावे। मैं ना के? मरवा ना, देख ले। मारेगा। आराम तै बोल ले एक तो। देखा कोनी सा मारण आला। माँ है बाहर, कदे इतनी चिल्लाण लाग रही है। फिर माँ म्हां कै लिकड़ेगी के? आड़े रहे सारे दिन वा। भाई, तेरी तो जुबान टूट गई। टूट रही सै, चाल मन्ने सामान टोण दे। आ गया। कौन दे दिए पर्दे? टिफिन पैक कर रखा है कोनी? सारा सौदा पैक कर रखा सै, चला जा तू आड़े तै। जी तो इसा आ रहा है, इस अलमारी में ही बंद कर जा तन्ने। टोही जाइए सूट इसमें। ये क्यों आदमी दिमाग खराब करण में सवेरे सवेरे, एक ही बेरा नी बुड्ढी ने सूट किधर दिया मेरा, उसे ना पकड़ के ल्याऊंगी और फिर देखूंगी। आज तो भाई दिमाग इसका, गारा भी लाणी थी, मेरे पै तो लागदी नी, वा बहू लांदी नी। चूल्हे का जमा नाश हो रहा है, कोई देखे तो के देखे। इस बहू का मार दो गोली, काट दो आर पार, मैं रड़कूं सूं सारां के। ये इसा के जुलम हो गया, तो मैं खाण नै ही रहा, बारण को टिकाई तै बात कर लिया करे। ना, और बात तो मैं पाछे करूंगी तेरे तै। पहले नू बता, वो मेरा सूट कित दे के मारा तन्ने? किस पे दिया है? कौन सा सूट? और मैं क्यों दूंगी किसे ने तेरा सूट? वो इब करवा चौथ पे पाछे सी लेके आई थी, 2000 का सूट आ रहा है। ए, धर कै तो तू भूल जा है, सिर म्हारा हो जा है, किमे इस भेज्जा में लड़ाई तै सिवा और भी किमे है? मैं आप तै कोनी लड़दी, तम धक्के तै लड़ाओ हो। मेरा ही खून मीठा लागे तमने, सारी हाण लड़े जाओ। एक वो तेरा जाम, वो भी कोनी बोलता। वो तो घणा ए बोले बेटी, फिर तू बोलण कोनी दे। अर गलती उसकी भी कोनी, वो तेरी इज्जत करे है। नी वो तो घणा ए बोल्या करता, कदे चुपे कोनी रहा। यो तेरे यहाँ पाछे कम बोलण लग गया है। देख इस बुढ़िया ने के हद हो रही सै, सरासर न्यू कहे सै अपना बेटा काबू में कर रखा है। ए, तू तो उल्टी लेके पड़े है बातां ने। मन्ने कद कहा है काबू में कर रखा? मन्ने न्यू कहा है, बोला कम है। इसका मतलब यो है तेरा कहण का तो। अच्छा, और बात का तू तो मतबल ए बहुत काढ़े है। हमने तो कह के मतबल कोनी आंदे बे, हम तो म्हारा काम सेती काम राखां। तू तो लड़ाई के बहाने टोहवे है। मैं क्यों टोहूं बहाने? तम टोहो, अर ना यो आड़े चूल्हा गाड़ दिया तने। ये सफेदी रोज रोज करी जागी के, काला कर दिया यो सारा। ये बारणे घरां में तो चूल्हे होंगे और घेर में रोटी पका के ल्याऊं। ओड़े बोल्या कर, दिखे कोनी कच्चा है वो। अच्छा, ओड़े रोटी बना के ल्याऊं, तू तो गैस पे बना ले, मैं चूल्हे पे बनाऊंगी, मैं तो आड़े बनाऊंगी। होण दे ढूंढ काले। यो आज फोड़ के ना, अर इसने घेर में गेर के आऊंगी, देखूंगी कौन सा रोकेगा। मेरी बात सुन ले पूजा, और हो ली अब तेरी, चूल्हा घेर में कोनी घालूं, लोग के कहेंगे, न्यारे हो गए होंगे, न्यू कोनी कहा घर काला करण के मारे ना चूल्हा घेर में घाल्या है। फिर किस किस का मुंह पकड़ेगी तू? लोग तो काल भी कहेंगे, परसों भी कहेंगे, उनके डांटे कोन डटां। अच्छा, इसका मतलब आड़े तो चूल्हा फोड़ के तू घेर में घाल लेगी? हाँ, घालूंगी, के करेगी तू? आड़े यो काला होण लाग रहा। बात और बतेरी हो है, सुन गया, घणी जिद्दी नहीं लाया कर, तेरे को वहां के ढंग रह ले। के ढंग? सुथरी ढाल रहूं सूं, तू ए सारे दिन नाचदी फिरे जैसे, कदे उनकै बड़गी, कदे उनकै बड़गी। अर काल उनकै क्यों जा रही थी मनोहर होर कै? तू फालतू नहीं बोला है, उनकै बड़गी, उनकै बड़गी, क्यों मैं दाणे मांगण जाऊं? अक फालतू फिरूं। मनोहर की माँ के आंसू बंदी जा तो जा रही थी मैं उनकै। तू तो दाणे मांगण तै भुंडे काम कर रही सै, जी करे ओड़े जाके बैठ जा सै। अच्छा, मैं बैठ जाऊं? और तेरी या जुबान कैची जो चल रही है, कोई चूच बंदे कोनी होंदी, हैं? मैं तो जाऊं ना किसे का काम में जाऊं, मैं किमे फालतू चुगली कोनी करण जांदी। फिर मैं भी ठीक से बोलूं हूँ, किमे गलती कर दी होगी नी जब ए कहूँ, नी मन्ने शौक कोनी बोलण का। ओए, बहू तो हम भी थी, सासू तो म्हारे भी थी, हमने तो कदे सांस भी कोनी पाड़्या, तू तो जमा सिर पर जाण लाग रही है। हाँ, बस सासू ऐसी थी बेचारी, किमे बोलण जोगी कोनी रही होगी, जमा उसने गोडियां तले रखी होगी तन्ने। आज मेरे लिए सासू होंदी ने, तो तन्ने बेरा पड़ जा, सासू के तेरी चुटली पाड़ के ने और तेरा हाथ में दे दिया रे। अच्छा, ये तू न्यू कहना चाहे सै मैं तेरी चोटी पाड़ूंगी? बात सुन ले, तेरी ये पाड़ के हाथ में दे दूंगी। अरे मन तै काट दिए बे मैं। मैं न्यू कहूँ पूजा, एक तो तू मेरे गेला हाथ पाई ना करया करे, अरे घणी ना बोल्या कर बेटी, कंट्रोल में रह ले, लोग तमाशे देखे हैं। फिर लोगां ने के कहोगी तू? देखण दे तमाशे देखे, तू दिखा है धक्का तै। धक्का तो मैं दिखाऊं, चीज तेरी खोजा, चीज तन्ने ठिकाना सर तन्ने धरनी नहीं आंदी, हैं? तू सीधी लड़न में लाग जे, चीज टोया करा ताली। इब तेरा सूट खू गया, अलमारी में पाया कोनी, दूसरी जगह भी देख सके थी। फिर और कौन सै इस घर में? तू ए सै, तू ए गड़े जा है। हाँ। बेरा नी कौन कचूना में ढूंढती रहोगी किमे किमे। और मेरे कमरे में तो 24 घंटे बड़े रहे थे। ओह, कमरा तेरे बाप ने कोनी करवाया था, कमरा भी हमने करवाया था, कड़ा मेरा मेरा लाए रखा है। गरीब तो मेरा सै वो। ये बोलण का लखण सीख ले, तेरे तो पहली मेरा भी सै वो। हैं? किमे कोनी, मेरा दिमाग ना खा, टोह दे जाके। ओड़े होगा, टोह ले। मन्ने कोनी पाया, टोह दे। साले है भाई, याद है, बहू तो के है, बेगन है। यो काम पाछा कर लिए, चल। अच्छा, तेरा काम करूँ पहली। पहला वो ही करेगी, चल। अच्छा, वो पा गया वो सूट फिर। हाँ, टोह तो दे एक बार चाल के ने। वो तो दे। बेरा नी किसी बुढ़ी सै, दिमाग खराब करी रखा है सारे दिन। अमित, जाए कॉलेज में? हाँ भाभी, जाए। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, मैंने चाय बना रखी सै और परांठे भी बना रखे सै आलू के, तेरे फेवरेट, खा लिए वे। भाभी, तू वाए भाभी सै के? क्यों? मन्ने तो मेरी आंखां पे भरोसा कोनी होंदा, सपना सपना तो नहीं देखूं मैं? तू रहण दे, तू अपनी माँ की ढाल बात करण लग गया के? माँ की ढाल कोनी भाभी, मैं के देखदा कोनी इस घर में, हैं? के कोनी देखदा? मन्ने बदली बदली लागे भाभी, कोई काम से तो वो बता दे कि मैं काम कढवाणा हो तो। कोई मीठी काम बिजली ना बणाए। कोई काम कोनी अमित, मैं तो सही सूं, बस थोड़ा बहुत गुस्सा आ जा से और मैं गुस्से गुस्से में कह दूं सूं। और नू तो काम तो मैं सारे करूं सूं, तन्ने कद सी देखी भी काम कोनी करदी। गुस्से का तो कोई टेम होया करे भाभी, तू तो हर टेम खाऊ पाड़ू रहवे है, और के काम करे है? सारा काम तो मेरी माँ और मेरे काका और किमे मैं करवाऊं हूँ। ना अमित, इसी बात कोनी। और मन्ने माँ ते भी आज कह दी कि मैं काम करण की जरूरत कोनी से माँ, मैं अपने आप कर लूंगी। तू इतनी क्यां ते टेंशन ले रहा से? और मैं तो तेरे फायदे की बात करूं थी। मेरे फायदे की बात? हाँ, वा मेरी मौसी की छोरी का मैसेज आया था, और वा नू कहू थी भी तेरे देवर ते मेरी बात करवा दिए और तेरा रिश्ता करवा दूंगी और सुथरी ढाल घर बस जाएगा तेरा। ऊं तो तेरी माँ किते रिश्ता करेगी कोनी। भाभी, कोई चाल तो नहीं खेला मेरे गेला? अरे चाल के खेलूं थी, साची कहूँ हूँ। अर देख यारी फोटो, सुथरी से ना? सुथरी तो सै भाभी। अरे ब्याणी कॉलेज में जाया करे, मन्ने तो कही थी मेरा देवर भी उड़े जावे से। फिर नू बोली, मन्ने तो कदे देख्या है कोनी। फिर मैंने तेरी फोटो भेज दी उसके धोरे। अच्छा, फिर के बोली भाभी वा? वा नू बोली, ठीक से, सुथरा से, मैं इसते मिल लूंगी। कद मिलवाओगी तो भाभी? वो तो मैं बता दूंगी तन्ने, और नंबर एक बार तो देऊं कोनी, मेरे फोन ते बात करवा दूंगी तेरी, ठीक से? भाभी, नंबर ही दे दिए, तेरे फोन ते कद लग बात करांगे यार? न्यू बता तू के तन्ने भी तो सौ काम हो है यार, कद लग तेरा फोन मांगूंगा, नंबर मिले बात तो हम आपे कर लेंगे बात। या तो ठीक वैसे तू, फिर इब्बे उसका फोन खराब हो रहा से और उसकी माँ आला फोन रखे से, इब तू सीधा फोन करेगा, फिर उसकी माँ नू कह देगी, बेरा नी किसका फोन है, सौ बात सोचे, इतना तो समझदार होगा तू। हाँ भाभी, या बात तो ठीक। हाँ, तो जदे इब 10-15 दिन में उसका फोन ठीक हो जाएगा, फिर तू नंबर ले लिए। ठीक से भाभी, फिर तो। और अपनी माँ की मेर ना लिया कर इतनी, तने बेरा से ने, तेरी माँ तो सदा की चंडाल थी, सारी हाण लड़ी जा है मेरे गेला। भाभी, मेरी माँ की तो मेर मन्ने लेणी पड़े है ना, न्यू कहा कर, अब मेरी माँ ने मेरे तो जन्म दे रखा है, उसकी मेर नहीं लूंगा तो के कहेगी? न्यू कहेगा, काल की आयोड़ी का गुलाम बन गया तू, देख। देख अमित, या बात कोनी कि तू मेरी मेर में रहोगा तो मैं तेरा रिश्ता करवा दूंगी, फिर आगे चल के तेरा ब्याह हो जाएगा। जे अपनी माँ की मेर में रहोगा तो वा कितना परथावे करवाओगी तेरे, इसी ल्या देगी, सारी हाण रोवेगा। मेर तो तेरी ले लूंगा, लेकिन न्यू नहीं होना चाहिए कदे पाछे तू अपनी बातां तो मुकर जा। किसी बात करण लाग रहा देवर, तन्ने मेरे पे भरोसा कोन्या? हाँ भाभी, भरोसा तो सै, फिर न्यू है, अगर तन्ने यो काम कर दिया ना जो करवाण की तू कहण लाग रही है, फिर तू के कहे, मेरे भाई तै और मेरी माँ तै और मेरे काका तै सारा लड़ जाऊंगा मैं। बस उन्हें बढ़िया ढाल नू सीधा कर दिए। कर दूंगा, बस एक बार और कसम, मेरे सिर पर टेक के नू कदे पक्का कराऊंगी। तेरी कसम, तेरा ब्याह जमा बढ़िया ढाल करवाऊंगी, जमा इसे गैल करवाऊंगी। पक्का ना? हाँ, पक्का। भाभी, मैं तो घणा राजी हो गया, सही बताऊं। अगर तन्ने यो काम करवा दिया ना, मैं तेरे चरण धो धो पीऊंगा भाभी। अरे, इसकी जरूरत कोना, तू बस मेरे गैला खड़ा रहा कर, और मन्ने किमे कोनी करना। ठीक से तो भाभी, बात कर ले। मैं अपने आप कर लूंगी, कहण लाग रही सूं ना, उसने भी फोन करया था, और मैं शाम ने तेरी बात करवा दूं, ठीक से? पक्का करवा देगी? हाँ, शाम ने। ठीक। तेरा भाई तो आण ते पहला ही आ जाइए। तो मेरे भाई आगे जिक्र ना कर दी कि मैं उससे डायरेक्ट बात करूंगा। पागल से के, इतनी पागल ला ली तने मेरी। ठीक से भाभी। ठीक से, ये लत्ते बदल ले और फिर खा लिए परांठे तेरे। ले, इसने तो कर लिया काबू में। इब देखूंगी इस बुढ़िया ने और उसने, कुकर बचेंगे मेरे ते। मैं तो बोल्या ए करदी, इब इनका बेटा भी बोलेगा इन्हां के, काम कर लियो। ढ्या ढ्या करण लाग रही, बैठ क्यों जा ना, यो काटड़ा आड़े से कित जागा? बन गई बेटा की जवाड़। कितना करे जा लखी, ये फेर न्यू बगा देंगी ना, रहण दे ना, सारा दिन दिहाड़े भरया करे। भाभी, कर दिया, तू भी कई देर में आई, मैं तेरी बाट देखूं था, म्हारे भाभी आ जाएगी, फिर भैंसां ने गर्मी हो रही है, अगर जोहड़ में लुटा ल्यांदा। सही कहो है, जोहड़ में ले जाएगा, गाड़े समरसी के नुहा दे ना, सारा दिन क्यों जोहड़ पै हांड्या करे? ना, जोहड़ में ले जाऊंगा, सुथरी ढाल सीले पानी में लोटकाऊंगी। हाँ। और मैं न्यू सोचूं था, या भैंस ब्याह रही ना, इसके धोरै बैठ जांदी। मैं जाए तो आई हूँ, वहाँ ना तो वो आया। ये काग कूग आ जाए, वो इस काटड़ू का ये सूंड पाड़ लेंगे। अरे यो कुत्ता ऐसा भूंडा हाल है, यो गेट बुला के एक दिन मिस्त्री, अरे यो फेर लगवाना पड़ा, ये छोटले गेट ना तोड़ दे हैं। के करवाऊं लखी, या कां से समड़ेगी जदे, हैं? सारा कुछ ठीक ठाक चाल्या करदा, या इसी बहू आई है। सोच्या तो था न्यू, सुख होगा, सुख कड़े, दूणा ए कलेश घर में ल्याई। भाभी, किमे कोनी, न्यू कहा कर देख, बालक न्यू करता रह थोड़ा बहुत, अणसुणी कर बातां ने। अच्छा। कै दिन करेगी, अपने सीधी हो जाएगी। मेरी बात सुन लखी, मन्ने कह दे 100 बारी उसकी सासू हूँ, तन्ने कहवै ना, देख मेरे बर्दाश्त कोनी होवे, फिर मैं कह भी कोनी सकदी, घणी मेर लूंगी तो मुंह ठंडी है, बेरा नी के कह दे। भाभी, हैं? एक बात बता, मैं काली ना मानता, मेरे तै कहवे जद, अपनी बेटी समझ ले, अपना बालक समझ ले, बस टाल दे, बालक कर दिया करे। उस थाम ही बेटी समझ ल्यो हो, बालक समझ ल्यो, वा तन्ने काका कोनी समझदी, हैं? ये समझ है। उम्र की तो लिहाज कर ले। देख, रोला रबदा भी अपने गैल होया करे, दूसरा गैल कौन करे सै? दूसरा तो मुंह पर मारेगा। लखी, एक आधा दिन का रोला रबदा होया करे, सारी हाण का कोनी होया करे। अर रोला रबदा भी कोई बात पै होया करे, बिना बात की कहाँ से? अर तेरे पे काम करवावे, काका न्यू कर लेगा, काका न्यू कर लेगा, अर कदे कदे तो कहेगी, यो क्या हाथ रख रख्या है, क्यां तै दबा दे ना इसने, फलाण ढिकड़। भाभी, देख, कई बालक हो ना, थोड़े बोदे घर तै थोड़े ठीक घर में आ जा ना, जिद उन गैल बण्या करे या कहाणी। या बात तेरी सही है। या अपनी गैल बण रही सै, को दिन में आप डट जाएगी। देख, जिस आदमी धोरै 2 रुपये ना हो, उसके चोखा रुपया आ जाएगा ना, तो उससे रुक्या ना जा, उसके घमंड हो जाएगा, के किसे गैल रोले करेगा, के मार बैल सीखेगा, उल्टा चालेगा आदमी। यो रुपया डाटना सबके बस की बात कोनी होती। मैं भी कही, मैं बोली, आ जाए तेरा काका तो मैं जोहड़ में भैंसां ने ले जाएगा, अर मैं सांझ आला गोबर गेर कने फायदा नूली तू अर वो फालतू ए हो। अर बोली, मैं तो न्यू कहूँ, तू भी ना गेड़्या कर गोबर, अर वो क्या हाथ रख रहा, वो गेड़ देगा तब। भाभी, हैं? क्या मन है? मन्ने इतना गुस्सा आया, मैं कहा, आड़ा मैं कहा, इब घर में चढ़ जाएगा। को दिन में आप समझ जाएगी। अर सहज सहज देख फर्क पड़दा आवे सै। दे दिया आवे फर्क पड़दा। अर मैं तो न्यू कहूँ लखी, मैं ना प्रदीप ने कहूंगी, भाई यार राखे रोज की कांस घर में। भाभी, या सै घर उजाड़न की बात। देख, तू बहू की बात छोरा आगे बताओगी, छोरा उसने धमकावेगा, हैं? अर फेर घर उजड़न की राह पै चालेगा। तो सुने जावां। सुन लेंगे, सुने तो माड़े हो। फिर न्यू बेरा तो पटे है, प्रदीप ने बेरा है इन बातां का कि ना बेरा है? भाभी, जब बेरा सै तो भी कोई मैं बात कोनी, अर ना बेरा तो बहुत बढ़िया बात है। बेरा है तो वो सुने जाओ, इसका मतलब उसकी वो लुगाई ठीक सै, आपां भी गलत हो गए। वो समझदार सै भाभी, उन भी बेरा सै, उसकी बात ना सुनी करता होगा, उसने बेरा है तो। हैं? फिर ये तो पूछे बेरा पटेगा ने। बूझनी जरूरी। बहू तो पड़ोस में सब कारी है, अपना ही तो तड़ तड़, किसी चीज की कमी कोनी, घी, दूध। प्रदीप ने बेरा होगा ना, तो एक दिन वो आपे बता देगा अपने ताई, अक मन्ने इसका बात का बेरा सै, अर ना बेरा ना, तो बहुत बढ़िया बात। न्यू कहा करें, दबे दबाए ढोल दबे रहन दे, क्यों ढके ढकाए ढोला किसी बात का जिक्र नहीं करता। अर मेरा गुस्सा उठ्या रहे, सारी हाण खाऊं पाड़ूं, खाऊं पाड़ूं। इसे तो कोई बात भी कोनी होंदी घर में। गुस्से तो रहन दे, जा उड़ै खाट पर बैठ जा, वो देख लिए, अर मैं ले जाऊं भैंसां ने। ठीक है, खोल ले जी, तावड़ा आइए, फिर तावड़ा आऊंगा। लाग जाएगी, ट्या, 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 कोनी लांदा इतनी बार। हैं? आ जा। कड़े ले जाण लग रहा भाई तू? अरे कड़े ने तो बारात में को लेके जांदा मैं तन्ने। नू बता, तन्ने नू कही थी, अक घर का आगे पार्क होना चाहिए। हाँ तो भाई, या तो कही थी मन्ने बात, या के मैं नाटूं। तेरा बगीची बिना जी भी को लागै था। अरे कम तै कम भले आदमी, आज तो एतवार सै, सफाई कर लेंदा। देखिए, यो भी माँ ए करके गई होगी, नू भी बेरा मन्ने। तो भाई कितना पाड़ूं, फिर जा मैं, बारिश का मौसम न्यू है। पाड़ दिया अर पाछे फिर बूंद पड़दी फिर लिकड़िया ये घास। मेरी बात सुन, पार्क में बैठना है ना, तो साफ सफाई तो रोज करनी पड़ेगी। और रोज नहीं करता, कम से कम एतवार वाला दिन कर दे। ठीक सै तो भाई, तू भी करवा दे, मैं एकला कितना करूंगा ये सारे। हाँ, सही कहा है, यो काम भी मैं करवा दूं। किम्मे ना माँ, मेरा भाई न्यू कहे इस पार्क की सफाई भी करनी पड़या करे, ये मैं एकला कुकर करूंगा माँ काम? एकला पड़ी है नहीं, वो तेरा काका लगे रहा, वो इकट्ठा करके गया था, आज ठा देंगे भाई यो। अच्छा, यो मेरा काका कर गया है के? उसके भी हाथ पैर निचले कोन डटदे। भाई, वो तो भी नहीं कहे करे, जाओ, नाटे जाऊं, रहण दे लखी, रहण दे। वो ना, वो भी कर लूंगा, यो कर लूंगा, वो कर लूंगा, वो तो लगे रहा भाई। फिर यो वो करण में लागे रही हो, उस बुढ़ा आदमी ने तंग करो तामी, घर में दो जने और रहे रे, वा के करी जाए सारा दिन है। भाई, मेरे भाभी के काम कोन करदी, सारा दिन काम करे सै। मेरी माँ पे पूछ ले ची, माँ ने तो हाथ भी कोन लगाण देंदी काम के। हाय माँ, देख ले, भाभी का लाडला, कितनी मेर आई सै। हाँ, वे क्या तो भाई, साची बात तो कही जाओगी। एक बात बताऊं भाई? हाँ। जिसी बहू मेरे भाभी आ रही है ना, इसी गाम में किसे का कोनी आ रही होगी। फिर के चाहो है, इसी इसी सारा गाम मिल जाते हैं। तो मैं तो न्यू कहूँ भाई, तेरे कर्म अच्छे थे जो इसी सुथरी, इसी गुणवान, इसी संस्कारी बहू तेरा आगी। अरे, तेरे भी ल्या द्यां, उसकी बेबे ल्या द्यां तेरे। घणी पसंद है तेरे तो भाभी की मैं। तो अच्छी इतनी है माँ मेरी भाभी, बताइए। बात तो देख ले कितनी बड़ी बड़ी करे सै माँ। संस्कारी, गुणवान, कित तै सीख के आया तू? तो मेरी भाभी सिखावै सै। उस तरीका है। और के, न्यू कोन कह्या करैं भाभी माँ समान हो है, मन्नै अच्छी शिक्षा दे है भाई। हाँ, जदे तो बड़ाई में टूटा हांडै है। आगे भाई थारी क्लास या? क्लास रात मैं आ जाऊं ना, जाए पाछे मन्नै पढ़ावै भी है कॉलेज में तै। सारे सवाल बतावै सै, न्यू कर ले बेटा, न्यू कर ले आप तो बेटा। +2 में बड़ी मुश्किल तै पास हुई थी, वा तन्नै पढ़ावै सै। तो फिर +2 तो कर राखी सै। कर राखी सै। अरे, मैं न्यू कह जाऊं करती बे, तेरे काका का काम का सारा लुआ दे, म्हैसां नै जोड़ में ले जे, हैं? कोई चाट लुआ दे, मेरे पे तो बणदा कोनी। वा कह दे है, कोई धास उठे तूड़ी में, गोबर में बांस आवे। बेटा, ये काम करवा दूध में तो कोनी आवे माँ अपना। भाई, वो तो ले आ। तू नू बता दे, कद ताईं करेगी और कद ताईं मेरा काका करेगा? भाई किमे नहीं, जितने दिन चल लेंगे, उतने दिन कर लेंगे, और मर जाएंगे, जद हम के देखां, आपका आप कर लेंगे। यो काम बढ़िया है, तन्नै या बात सही बताई। तो बताऊं के बेटा, और के? तो भाई, डांगर डांगरां का तो कोन करदी, और तो घर का सारा काम करे सै। अरे स्कूल में तै आए पाछा तू ही हाथ बटवा दिया कर माड़ा मोटा। भाई, तन्नै बेरा, मेरै उस तो तूड़ी तै एलर्जी है, छींक आण लाग ज्या है। ठीक है, सारयां नै छींक आवै सै, दूध में तो किसे नै बास कोनी आंदी, ना छींक आंदी उसनै देख के। भाई, मैं तो दूध फिर भी कोन पींदा, डेयरी में जा अपणा आधा ज्यादा। अच्छा, फिर तू जाण के कोन पींदा, तन्नै कोई हटावै है? मैं तो दोनों रुक जा माँ, मैं बताऊंगा। वो केले का जूस पीण लाग रहा, उसमें के मिलाया करै? दूध मिलता होगा उसमें भी। फिर उसमें बेरा कोन पाटै भाई, बर्फ बर्फ गेर की, काजू बादाम गेर की, पाछै बेरा कोन लागै। हाँ, न्यू आवै ना बास दूध। सही है भाई। देख ले, इस तो सीख है। वो काची काची आई जा ना बास। हाँ, जदे है ना पहलवान है, कोई कहवै तो हमनै तम भाई भाई हो। देख, दूध यो खावै चिकमा, सवेरे पी जा किलो दूध, किलो सांझ नै पीवै, इतना घी। तो माँ, न्यारी है। इसका और मेरी उम्र का घणा ही फर्क सै। अरे हाँ, तैं तो भाई भी सारे ठाडा था यो। हाँ। मैं तो शुरू तै सुक्के रोट खाए, मेरे तो वे भी लग गए हैं। तो भाई किसे की सरवट भी न्यू हो जाया करे। भाई तेरी सरवट मेरे पर तो बदले कोनी। नू तो देख लिया मन्नै, तन्नै चाहे मैं किम्मे खुआ दूं, मैं मूधा पड़ जा ना तेरे आगे, मन्नै खा लेगा तो भी कोनी मोटा होवै तू तो। अरे प्रदीप, इसनै चाहे घी में घाट दियो, यो न्यू रहो, हैं? बात बालक की वाए बात सै, हो ए जावै, बाजे बाजे की नन्ही आटी हो, बाजे बाजे की मोटी आटी हो। इसकी तो मन्नै कोई सबल की कोन दिखदी माँ। ये तेरा मामा बरगा है। है नी? ये तेरा मामा बरगा है। के स्वाद मुंह बना है। नहीं, मामा पे बात गेर दी। और उसे बरगा सुभा है, उसे बरगा है, मेरे बरगा तो है कोनी। हैं? और के के कहा करे तेरी भाभी? मेरी भाभी और के कह, अच्छी बात सिखावै है। ठीक सै, और के? प्रदीप, माड़ी सिखावै तन्नै? माँ सारी अच्छी बात उस धोरै धरी सै, अपणे धोरै कहीं किमे ले रही है के करे? ज्ञान की कापी कोनी, नू भी सिखा, बड़े छोटे के लिए किस तरह बोलना चाहिए, किस तरह बाहर भीतर जाना चाहिए, सबका आदर मान करना चाहिए। हाँ, मैं माड़ी सिखावां तन्नै? तो फिर मैं क्यूं कहूँ माँ तम माड़ी सिखाओ, मन्नै या बात कोन कही। वा तो इब दो दिन की आयोड़ी तो इस खातर भगवान हो रही है, और आपां तो इस खातर कुछ कोनी। हाँ। इसनै उसका दिखा आगे पाछे। भाई, वा बात कोन जान, जो तम सोचण लाग रहे। लालच दे रखा है किमे? मन्नै के लालच देगी भाई, अरे बताइए। अच्छा भला जाणू हूँ, कह दिया होगा, फलानी गेल्यां ब्याह करवा दूंगी, ढिकड़ी गेल्यां करवा दूंगी। बात तो तन्नै कदे प्रदीप ही कोन सिखांदा, हैं? तो इसे लालच मैं कोन मान्या करूँ भाई, ठीक सै। हाँ, लालच है। मेरी बात सुन ले, घणी भाभी की बातां में कोनी आया करे, माँ बाप है, और भाई भाण तो भाई भाणे होया करे हैं। अरे ये जन्म दे रखा है इनने। तो के बात होगी, भाभी कौन सा गलत करण लाग रही है? साथ तो उसका कोन दिया करे जो गलत करदा हो भाई। न्यू कर, तासला ठा ल्या। हाँ, अरे यो ठा के गेर ले, यो सही है, गलत और हो जाएगा बाद में। ले मैं ले आऊं तासला, तू गाड़ दिए, वो छड़े हटाइए उड़ै तै। हाँ, कदे फिर नू कह, मैं इसनै सारां नै पड़वा दूंगा, फिर नू सोच लिए। ना, ना भाई। क्या बाग सा? मैं जा, तू तासला ले, मैं इकट्ठा करूँ। ले के दे दे माँ इसनै। बेरा ना कोई सा दिखदा भी कोनी, नहीं तो बाहर ही होया करे है। मीरा, ए मीरा। के बात होगी चाची? ए, के जा रही सै तेरी सासू? तन्नै बेरा सै ना, बाहर जा रही सै, उनकै बैठी होगी बतेरी और के। सही कहण लाग रही सै, उसनै नू बेरा है ना, काम करण नौकरानी तो आ रही सै घर नै, उसनै घरां रह के करणा भी के सै? ठीक कहवै सै चाची, सारा दिन काम नै मैं पिटे जाऊं, कोई हाथ कोन लांदा। एक वो उनका काका सै, वो भी सारी हाण टीकड़े पाड़े जाएगा, ना किमे काम करवांदा अर ना खेत का करवांदा। फेर नू बता, तेरी के फंस रही सै, हैं? अपणा दाऊ नहा धो के ठाट तै बैठ्या कर पलंग पे जाके, कोई जरूरी कोन्या है इनकै आगे आगे किमे काम धंधा करण की। काम ना करूं ना, तो वो अपणे बेटे नै सिखा दे है, फेर वो मेरे सिर पे चढ़ जा है आके नै। हे, मन्नै नू बता, तेरे ब्याह नै इतना टाइम हो गया के तेरे तै वो छोरा काबू में ना होया सै। अरे लुगाई चाहवै ना तो घर आळे तै बेरा ना के के करवा ले, नू उंगलियां पै नचावै, पर तू, मन्नै तो नू लागै किसे काम की कोन्या तू। चाची, बस सिखा दे सै उसनै, कदे किमे भड़का देगी, कदे किमे। अर तन्ने बेरा सै उसका सुभाव किसा है। फिर सुभाव का के लेणा सै, वा सिखा दे है तो तू नी बता सकै, तेरे मुंह में जबान कोन्या के? ए ताए चाची, मैं घणी ए कहूँ सूं, फिर ठीक सै, आगे तै तेरी बात पे गौर करूंगी। के गौर करेगी? नू बता, एक वो रांडा मलंग बिठा राख्या सै, नू धक्के तै ही किमे काम का ना काज का, दुश्मन अनाज का। वो तो मन्ने देख्या अच्छा कोनी लगदा चाची, सारी हाणा टोके जाऊं हूँ, शर्म नी आंदी उसने जम्मा भी। ए बावली, किसी बावली बावली बात करण लाग रही सै। शर्म और तेरे काके सिर है? तन्ने बेरा सै उसने के के कारनामे कर राखे हैं। गांव की बहन बेटियां छेड़ दी थी और उनने इतनी आके सुनाई, इतनी बेइज्जती करी, शर्म उसने उस टाइम कोनी आई, इब के खाक शर्म करेगा यो? हाँ, हाँ चाची, इसा सै यो? मेरे आगे तो किसी ने बताई ए कोनी भी ये इसे इसे कांड कर रहा है। रहेगी ना भोली की भोली, तेरे तै कौन बतावै था? अरे क्यों बतावै? उनने बेरा सै ने, जे इसके बारे में तन्ने बेरा लाग गया, तू एक दिन भी ना डटै। अर मैं तो नू कहूँ सूं, बच के रहिए। ए चाची, मेरी सासू ने तो कदे जिक्र ए कोन करया भी यो मलंग इसा सै, आगे तो मैं बच के रहूंगी। तेरे तै एक बात बताऊं के, इब तो देख मन्ने टाइम कोन्या, नहीं तो इसने तो इसे इसे कारनामे कर राखे हैं, जे बैठ के बताऊं ना तो नू लगा ले, कम से कम भी 15-20 दिन तो लाग जे। अच्छा है चाची। हाँ। इबकड़ तो इसने घरां ए कोन बड़न दूंगी, बाहर ही राखूंगी, कह दूंगी घेर में खाट घाल दो इसकी। एक बात बता मन्ने, मानूं सूं इनका थोड़ा सा ठाडा ब्योंत सै, अर तू गरीब घर की सै, तो इसका मतलब यो थोड़ी है इनका दबाव में रहेगी। आजकल तो घणा ही कुछ चालै सै, अपनी चलाया कर, कोई जरूरी ना है इनकी सुणन की, नू दब के रहेगी ना तो नू ही राखेंगे। ए चाची, के बताऊं, या मेरी सासू तो टिकण ए कोन देंदी, किमे काम कर ल्यो, उसे में टांग अड़ानी, यो कोन करया तन्ने, न्यू कोन करया तन्ने, सारी हाणा बकती रह सै। ए बड़ी मुश्किलां तै ब्याह होया सै, अर तू अपनी उंगलियां पर नचाओगी ना तो दांव नाचेंगे, पर नचाना आना चाहिए। देख ले। ठीक सै चाची, मैं आगे तै ना इन्हें इसे नचाऊंगी, ये याद रखेंगे। देख, मैं तो अपनी समझूं सूं तन्ने, जिब करके सारी बात बता दी, नहीं तो मन्ने के लेणा थारे घर तै, कोई मरो कोई जीवो, मेरे भला किमे करो, मन्ने इस बात की कोई दिक्कत कोन्या। हाँ चाची, तू पहला कोन बता सकती मन्ने इसे इसे कांड कर रहे हैं ये? ए तो मन्ने के बेरा, अबे इनने तेरा का किमे जिक्रा ही कोन्या कर राख्या। जिक्रा करे ना तो मैं इन्ने दिन में तारे दिखाए दूं। अरे मन्ने बेरा ए आज पाट्या सै। देख, नू क्या करा है, थोड़ा कहना, घणा समझना, आगे तेरी मर्जी सै। मन्ने थोड़ा इशारा कर दिया तेरे आगे, भाई यो जिसा है, इब आगे तू देख तन्ने के करणा है, हो सके ना उतना बच के रहिए। ठीक सै, आगे तो मैं अपने आप कर लूंगी। चाची, और किमे बता दे, कदे रह गया हो। ए सारे एक ते एक चढ़ते सै, कोई भला कोनी तेरे घर में। या मेरी सासू भी मन्ने इसी ए लागे सै, सारी हाणा उसको जड़ में जड़ घाल के बैठी रह सै, भिड्डां नू नू बतलावेंगे, जणा लोग लुगाई बतलावे सै। हाँ तो देख ले ने, देवर भाभी सै, इब नू देख ले, क्यों बतलावे है, तू कोने बैठती, तेरा दर्द होवे, कदे बैठे सै? हाँ, बैठूं कड़े, नू खड़ी दिख जाऊंगी ना, इसी आंख काढेगा वो तेरा बेटा, जमा नू देख के राजी कोनी। और मैं जाऊंगी ना, खड़ा होके भाज लेगा, जणा या आगी बाड़ा, इनकी बात ना सुन ले। हाँ तो बस फिर देख ले, के खिचड़ी पकण लाग रही सै। इसते पहला कि तेरा पत्ता साफ करे, तू कोई तरकीब लगा ले, फायदे में रहेगी। ठीक सै चाची, इन्हें तो मैं अपने आप देख लूंगी। ये भी इस घर में के बड़ जाएगा, इब यो बाहर जा रहा सै, खिद्दा होगा, आंदे ही कहेगा, "चाय बना दियो मेरी, दूध में पत्ती गेर दियो।" अरे नू बात नू क्या करे है ना, घी सीधी उंगली ते ना निकले तो उंगली टेढ़ी कर लियो। अगर नू ना बात बने तो कोई और रास्ता अपना ले, लुगाइयां धोरे तो सौ बहाने हुए हैं। ठीक सै चाची, मैं समझ गई तू के कहना चाहवे सै। ये वो ही रास्ता अपनाऊंगी, देखूंगी कित जागा यो। हाँ, फायदे में रहेगी। नू तो इसने घर तै काढे कोनी, अर नू काढ देंगे, अर इसके घर के काढेंगे, मन्ने तो किमे करण की जरूरत भी कोन्या। हाँ तो बस फिर बाट किसकी देखण लाग रही है? जो बात थी वा तेरे आगे दी मन्ने बता, किसे ने ना बताई हो चाहे परिवार में। देख ले, इतना भला सोचूं तेरे बारे में। ए चाची, सारी बात छोड़, नू बता, के काम आई थी? इन बातां के चक्कर में यो तो भूलेगी। ए छोड़, तेरी सासू ते किमे काम था, वा तो सै कोन्या। जा कर ले अपना काम, किसे ने देख ली तो नू कहेगी, वा सिखा गई होगी, हैं? ठीक सै। और जो मैंने कहा ना, उस पर गौर करिए। ठीक सै चाची। ले, इसे इसे राज तो ईब खुले है, इस बुढंगड़ ने तो मैं बताऊंगी, आण दे आज। हाँ भाई, न्यू बता, ये बिगड़े होड़ बालक इनके गैल तू क्यों जा खड़ा था? फूफा, वे शरारत कर रहे थे। अरे शरारत तो कर रहे थे, फिर मन्ने बता देंदा। मेरे भाई, गाम में इन तै अड़बादी बालक कोनी कोई भी। अरे न्यू बता, ये चश्मा तेरी दिखणा कम लग गया कितना है? चश्मा? गॉगल्स है, गॉगल्स। यो के हो, हमरा सुसरा गोबर भी माथा धरण लग गया था मैं। अरे क्रेज चला हुआ आजकल गॉगल्स का, आपको पता नहीं क्या? के गाल दे है तू, मन्ने गाल क्यों दे है भाई? हैं? गाल कोनी देंदा फूफा। तो? शुद्ध हिंदी बोलूं हूँ। ओ भाई, मेरे या तेरी हिंदी समझ में कोनी आती, तू अपनी हरियाणवी बोल ले। ओके। ओड़ मुंह कोनी, ओड़ चश्मा धर लिया। अरे, ये डिबले छोटे करवा ले थोड़े, ना दिखा था। इब घणे बड्डे में घणा दिखेगा। नेक्स्ट टाइम लाएंगे छोटा। ले भाई, तू मन्ने गाल मत देना, उन छोड़ दिया, मैं समारूंगा तन्ने। फूफा, गाल नहीं देता मैं। तेरी बुआ ने बताऊंगा। आंधी लखण कोनी। चल आगे लो, भाभी। क्यों देख, राम राम बुआ, राम राम। राम राम रे मेरे बेटा। तेरा बेटा तो आ गया। अच्छा भाई। पर न्यू बूझ ले। हैं? अड्डे तो लेके अर घर ताई गाल देंदा है हमने। अरे बिठा दिया अभी इतना। बुआ, न्यू सुन, न्यू बता। हैं? शुद्ध हिंदी में गाल दिया करे के? ना। शुद्ध हिंदी? बोलूं तो इसकी मैं। शुद्ध हिंदी ने अड्डा पर रुई का जो खंडा दी। सुरजल का छोरा गैल फंसा गया था, मुश्किल तो छुटवा के ले आया सूं। तू अड्डा पे के लेण गया था? मैं तो मेथी का भाव बूझण गया था बाणिया का। मखा 10 किलो मेथी ले आऊंगा, भैंसा देखो मुट्ठी घेरे जाऊंगा। गाम में, शहर में कौन तारले भी ढूंढ रहे हैं। हाँ, यो भी शायद गंदा काम है, हैं? अब मन्ने गाल क्या खातर देखना, न्यू तो पूछ ले, इसका फूफा लागू सूं। हाँ काका, एक बात बता। फूफा का भाई, फूफा आया करे है बेटा। गोगल गागल नाम काट है मेरा। काका, और बात ना छोड़, तू एक बात बता। इनने कहा कर बुआ, गोगल इनने। अरे गोगल ना छोड़, तू न्यू बता, तेरे कुत्ते को लागी के? क्या दर है? यो देखिए क्या हालत बना रखी है, एक कुत्ते क्या तो लग गए भाई। अरे इसका कुत्ते क्यों लगे थे? इसका तो मैं था साथ, ना कुत्ते तो इसका गांव में कौन बड़न दे इसने। तू भी अच्छी बात रहा, कुत्ते क्यों लागेंगे? तन्ने के बेरा शहर में न्यू रवे हैं, और चश्मे ते देख ले, कै हजार वाले ले रहा है, एक से 100-200 वाले थोड़ी। हाँ, इन के बेरा बुआ? सेल मत ले आवड़े। ले भाई। ब्रांड है, ब्रांड है भाई। चश्मे कदे? मन्ने लाए कोनी, देवर देखे। चोखा। हाँ। हमरा तो सुथरे चश्मे भी कोन देखे। तो तू बुढ़ापा में चश्मे तो देखगी। हैं? हैं? इब ये पहले मेरा भाई भी लाया करता इसे महंगे महंगे चश्मे, ही भी यूं लागता। माँ, किमे राजी खुशी भी पूछ ले, आंधी ताम जमा। ताम में छिड़ गए फिर और बात। अरे तू ठीक है, तू बता। हाँ, न्यू बता, तेरी माँ ठीक थी? हाँ, सारे ठीक थे बुआ, ताम बता। कुकर मारया गेड़ा? मैं याद आ गई, बस आ गया। और फोन फान करना कोई जरूरी कोनी होंदा। माँ, सरप्राइज देवां जाके। अरे वो तेरी छोटी बुआ कद आई थी, वो ठीक सै के? हाँ। चला। तन्ने उसके गेल के लेना है? हाँ? भाभी, मन्ने तो के लेना? सिर तो तन्ने पूछा नहीं, कहूँ थी ते, लकी तेरा ब्याह करवा दियो, जब तो तन्ने वो काली लाग्या करती, तू बड़ा पूछा है। राम राम भाभी। पूछे रिश्तेदारा का। आप कद आ गए? बस ये जस्ट आया ही हूँ। अच्छा, और हाँ। चाय पानी? देख ले भाभी, इब भी गाल दे दे बोला, बढ़िया नहीं हो, मैं इसका चप्पल मारूंगा। गाल कौन देंदा, आप पढ़ को रहे तो समझ मानूंगा, इबे ही आया हूँ। ओ काका, तन्ने के बेरा, इंग्लिश में पढ़ा लिखा है यो? हाँ, बहुत समझ गई। चोखा भाई। इन्हें तो गाले लगेगी। ओ भाई, सुथरा बोल ले रहा है, म्हारा भी समझ में आ जा। ठीक। लेकिन न्यू बोलना है, गाल कोनी बकदा। मैं समझाऊं, मान जा भाई, गाम वाली भाषा में बोल ले। आड़ा रहा इतना मारली बात, भाषा बोल ले रे। हाँ, ये तेरा फूफा ऐसा है, खामखा सोचेगा, मन्ने गाल देगा। देण तो लाग रहा भाभी, तम भी कंधे को इसकी मेर लियो हो। अरे न्यू कहूँ, तेरे बाबू को थान की उसका के हो रहा, वो क्या तने मिलना था? वो थाने को मिलने। न्यू बोल्या, नौकरी पे जाऊं मैं, ओड़े तो फिर वो छुट्टी कोनी मिले, सरकारी नौकरी है। नौकरी पे जा, तेरे बाबू ताई मैंने कही थी, मैं एक दिन आ जाइए, इंग्लिश की बढ़िया फौजी रम ल्या के धर राखी सै। मेरा बाबू आ गया, इनने इंग्लिश की बोतल ल्या के तो राखी सै। देख ले। तन्नू का था गाल काढे सै। वा तो सारे बोल रहे हूँ, बोतल का नाम सै वो। बोतल के नाम तो कितने पूछ लियो इन पे, सारे गिणवा देंगे एक एक आंगलियां पे। भाभी, रिश्तेदारां खातर तने बेरा सै, आजकल जद दारू दपई ना बुझे ने, तो न्यू कहेंगे, "म्हारी इज्जत कोन करी," और ऊंची तू घी में गाड़ दे। रिश्तेदारां खातर चूरमा कर द्या, हलवा कर द्या, दारू पीनी है तो आपके घरां पियो, दारू पिया तो रिश्तेदारी बिगड़्या करे है। तेरे भाई का मेरा थोड़ा लाड सै भाभी, तने बेरा सै, वो आव जब लिया करे दो घूंट। इनने के बेरा है? आपने बेरा है ना बुआ कितनी पीवा है? अरे दारू तो पीवा है, मन्ने भी बेरा है, और किसे दिन घणी पी ली ना तो जूत बाज जाएगा, रिश्तेदारी बिगड़ जा करे है न्यू। बुआ, लड़ाई तो मेरा फूफा करेगा, आंदे कॉफी की और जूस की तो पूछी कोनी। देख ले भाभी, इसके लक्षण है जूस पीण के, कॉफी में जूस पियोगा, इसने जूस पीण का नहीं बेरा। जूस तो मैं ना बड़ा गिलास भर के प्या ल्यांदा, पर इसके लक्षण है कोनी, ये ना बेरा है कोनी। कॉफी कोनी कहंदा लखी तो आप है, हैं? कॉफी हो है, चाय वर्गी पीण की। हाँ, कॉफी। मन्ने भी ओड़ा चाहूं जद इसकी माँ आए तो सीखे। इनकी के सुनन लग रहा, चाहे इसने किमे ठंडा भाई, ताता किमे प्या लिया। ये तो मुंह भोंके जाएंगे। आए बता यार, थोड़ी यान हो रे। यो रवा भाई प्याड़े, आज ये बतलाओगी के सारा किमे? फेर ये तो ले, रहण दे, मैं कद कहूँ जावेगा। तू बना के दिए उन्ना चाचू। देख, किसा का कवे तू दिए। नू कोनी शर्म आंदी, बहू आड़े खड़ी से, खड़ा होके चले जा। आड़े बैठा से जड़ में। मैं तो अरे भाई, बाहर ने तो बैठा हूँ, ये भीतर खिंच चला जाएगा बावली का। तेरा बस चले ना, तो भीतर बेड पे जाके बैठ जा। पूजा, न्यू तो समझ ले, मेरा भतीजा रहा, वो बाहर कोन गया, भीतर लंघा, सुणदा हुआ तो के कहेगा? सारा बेरा से उसने, किमे वो छानी कोनी उसते किमे। ये फिर बेरा है, एक तो बेरा और एक कोई ना तो भाभी, सुनेगी। इब तू भी सहज बोल ले। ये बहू वाली ना सुनेगी तो तू सुना दे। तेरा काके सरा है किमे, नौकर कोनी इसने तू चाह पाणी की। कोई ना। कह दी तो भी शर्म कोनी आदमी के, खड़्या कोनी होंदा आड़े तै। ठीक सै भाभी, मैं तो जाऊँ घेर में। ना लखी, बैठे रह, आज तो मैं डांगरां ने बांधूंगा ओड़े कोड़े। हाँ, दोपहर पड़ेगी। तन्ने तो मजे आ रहे सैं इसके गेले, जड़ में जड़ में बैठी रहे। मैं न्यू कहूँ पूजा, लिमिट में रह के बात कर ले, फालतू नहीं बोल जाएगी। कदे नहीं सुनती हो, हैं? मेरा बेटा मर गया है, तो सोचे के है? बात का चरड़ा जदे लाग्या करे, खोट में हुआ है। हाँ। बैठी कदे। हमें तो सारे खोट में हाँ, एक तेरा एक खोट कोनी। 2 मिनट। मेरे भी सै, मैं कोनी बैठती कदे, मन्ने शर्म लिहाज सै उनकी। अच्छा, हमें बेशरम आ सारा कुणबा, तेरे शर्म सै। तमने छोड़ के राखी सै, सारी हाणा बैठी रह सै, सारी गाल की लुगाइयां टोकै हमने, तेरी सासू उसके जड़ में जड़ में बैठी रह सै। ए मेरा देवर सै, मैं बैठण आली, लुगाइयां तो बात बनानी है, बनाए जाएंगी। सुन गया, मेरे तो बेटियां वर्गा है। आई बेटियां वर्गी, सारी हाणा बैठी रह सै, इसकी तो शर्म नहीं आती दोनों ने। हाय, किन चाली? हाँ, घेर में जाऊं थी मैं तो। हाय मीरा, बहू थारी बढ़िया कोनी आई, थारी चुगली करती हांडण लाग री गाल्यां का में। बेबे, के करां, ये भी कर्मां गेला मिला है। अर तमे तो बहुत इज्जत आला था। बेबे, इज्जत आले थे, इज्जत म्हारी तो इसने माटी में मिला दी। हाय। हाँ, असल में तो घर घर की कहानी हो रही है। वो अपना वाला टेम गया, सासुआं तो डरया करदी, धणियां तो डरया करदी, काम करया करदी। आजकल वाली तो बेबे देख ले, म्हारे घर तो देख ले, औरां तो मैं के कहूँ। डरे। हैं? काम भी कोनी करे, दोनों म्हारा जुलूस काढ़ा है, के कहूँ बस। पड़ी जा, फोन देखी जा। हाँ, यो काम रह गया, यो काम रह गया। ज्यादा किमे कहवां तो छोरन तो कह दे, न्यू कह दे, माँ तने सुहांदी कोनी। हैं? अर जब बहू ने किमे कह दिया काम की, जेवड़ा ठा के खड़ी हो जाए। जेवड़ा ठा ले, और आप कोनी मरे के माने, अपने बरगियां ने बिठा दे थाने में। थाने में बिठा दे, और जा किमे करगी तो मुश्किल हो जाएगी। हाँ, दोनों पासे मर। बस। भाई, न्यू कहूँ ब्याह तो के करां, बहू तो के ल्याऊं, जान मुट्ठी में। रहनी पड़े है। हैं? और सरदा भी कोनी। हाँ। और मैं न्यू कहूँ, म्हारे बरगी तो किसे का ना आई। हैं? अर एक बेबे देखियो, मेरे देवर है। आई मन्ने बेटियां की ढाल राख्या। हाँ, यो तो अच्छो है बेचारो। अच्छा है, वो तो बेरा नहीं इसके बारे में के के सोचे है। गलत है भाई, या बात बहू की कही। बच्चा बरगो है तो। कै साल हो गए, तम भी देखो। हाँ, जितने दिन मेरे पर काम बण्या, मैं खूब, इसने भी बेरा नहीं के के का गोबर गेर ले, तेरा के हाड पाट रहा है। हाँ, लखी गोबर गेरदा सुथरा लागे। नहीं। हैं? नहीं। मेरे पे तो बेबे पड़दा कोनी, ये हाथ रह लिए, ये गोडे रह लिए। इब गोबर गेड़न की उम्र तो उसकी है। बिल्कुल। हैं? बात तो अरे बेबे, वो मानने कोनी। चाहे कितना है कह लिया, ना कह लिया, दूनी। अरे, कुछ छोटना छोरा ने बका री है। बता। वो भी हमने न्यू कहेगा, माँ, मेरी भाभी ने किमे ना कह दी। बता। हैं? अरे मखा, मैं क्यों कहूंगी, जद या काम करेगी, स्यामी नहीं बोलेगी, सा माँ का सिर कोनी घूम रहा। सासू बहू बेटी की ढाल रहो। हाँ, बेटियां की ढाल है। फिर वा तो मन्ने माँ कोनी समझदी, सीधी न्यू कहेगी, तेरे वर्गी बदमाश लुगाई नहीं देखी, तेरे वर्गी खराब लुगाई नहीं देखी। मेरा बाप तो पहले ही देख गया था, ये माँ तेरा बाप देख गया था, तेरा बाप के लक्षण ले ली। मन्ने न्यू बेरा होंदा, तू इतनी खतरा की घंटी है। मैं तो ठीक है बात। भाई, तो याड़े सुनती होगी। ए, गला गल जाएगी, बेफालतू है, मुश्किल हो जाएगी फिर। हाँ, तो हमें किन जाया आई? हमें तो इनने गई थी, अनका, अच्छा। सूट सिला के लाई, हाँ। अच्छा, रामफल के? हाँ। अच्छा। फिर वा बोली, 2-3 दिन में सिलूंगी। हाँ। वो ठीक है, तो सिल दिए, गेर जावा। हाँ, किमे नहीं। थारा बहू सिम्या करदी, कौन सी? ए, म्हारी बहू गाम जा रही है। अच्छा। वा 2-3 दिन में आवेगी। कोई बात नहीं, ले आ सिम देगी। बस। अच्छा। अब चल, मैं तो सिलाई देनी है। घेर में जाके आऊँ थी। ठीक सै, जाया। हाँ, नहीं, जा ले, हमें भी नहीं चलना। हाँ। और बता दे भाई, के रच्या करे तू, तेरी पढ़ाई पढ़ाई किसी चल रही सै? जमा बढ़िया चल रही है मेरी पढ़ाई तो। तो कौन सी क्लास में हो गया तू? 12th पास किया, मैं बीए में एडमिशन लेना। अरे एक बात बता मन्ने, या सुधी दिन तना आवे है के नुए टपोरी पणा करे है? आती है। आती है? अरे भाई, फिर तो किमे ज्यादा ही पढ़ता होगा। आपको नहीं आती? अरे आड़े तो ढंग तै बोल ले, कोई कोन देखदा, मन्ने बेरा तू फुकरापंती झाड़ा है, तेरा मुंह तो बता दूं मैं। ये फुकरापंती क्या है? ले भाई, पागल तो बनाओ ना। पागल मत बना, क्या बोल रहे हो आप? छोड़, तू न्यू बता, मामा मामी ठीक थे के? हाँ, सब बढ़िया। तो मामा मामी के करया करें? बस कुछ नहीं। ले, तेरी बुआ ने तो प्या दी कॉफी। पी। Thanks. मेरे भाभी के हाथ की कॉफी। देखेंगे टेस्ट करके कैसे। तो पी ले, टेस्ट के सांझ का करेगा। वो इसमें ना, बुफेलो का वो मिला है। पोटी। अच्छा बना है क्या? पोटी? हाँ। मिल्क होता है। इसमें भैंस का दूध मिल रहा है और वो भी निकड़ू। आच्छी क्यां तै कोन बनेगी? थारे की ढाल थैलियां का यूज कोन करदे हम। तभी स्मेल आ रही है इसमें, पका के नहीं लाए क्या आप इसको? ओ पागल, तने बेरा भी सै, इस कोप कै हाथ लाइए, ठंडी सै के ताती आ। अच्छा, मुझको नहीं पता होगी, ये चिल्ड होती है गर्म। या कोल्ड कॉफी बना रखी सै ताऊ, तने नू भी कोन बेरा। आधी शुद्ध हिंदी बोल रहा है, आधी हरियाणवी बोल रहा है। मने लाग किसी ने धक्का कर रखा हो इसके गेल। हरियाणवी कौन बोल रहा है? हाँ, देख। इसने तो बोलनी ही कोनी आती। ठीक सै भाई। भाई, तू ए ठीक सै, म्हारा तो सिर पक जा सै यार। हम तो गामां के ठीक सां, तमने ही बना रो थारा शहर। तावळा घिट ले इसने, ठंडी हो जाएगी, और पाछे तने बाहर भी घुमा के ल्याऊंगा, गाम में के नजारे दिखाऊंगा तने। तने सिर्फ इबे शहर देखे सै। मुझे तो भाभी से बात करनी है, गांव तो मैं फिर देख लूंगा, है ना भाभी? ठीक सै भाई, मैं घूम आऊं खेत कन, कर दे। अर वो सूट दे राख्या था ना, अंदर लियाइए ओड़ तै। हाँ, बैठ के बतलाणा सै तने मेरे गेला। और सुनाओ, क्या हाल चाल है? मेरे तो बढ़िया सै, मने तेरे ठीक कोन लागदे। मेरे ठीक कोन लागदे? तेरे घर के तने रोटी कोन देंदे के? रोटी देवा है। लागदा ते कोन तेरी शकल ते। पर नू काला काला कुकर होया सै? आपको नहीं पता, काला काला क्या बोल रहे आप, काला काला? अरे मैं नू कहूँ सूं, तू सांवला कुकर हो रहा सै? अच्छा। ईंट ढुआवे सै के थारे घर के तेरे पे? नहीं, ये शहर में ईंट ढुआते हैं। अच्छा, तो और किमें काम करवांदे होंगे? नाला नूला साफ करवा लेंदे होंगे कदे कदे? वहाँ पे नाला नहीं होता। तो? डैम होते हैं, उसमें जाता है सारा कचरा। डैम तो वो पानी का होया करे, सीवर होया करे वो नाला। कचरा का भी होता है। ठीक सै बाबू, होया करे, थारे शहर में होगा, आड़े तो कदे नहीं देखे मने। मुझको पता है, यहाँ पर नहीं होते। अच्छा, और तेरी मम्मी पापा ठीक थे? हाँ, सब बढ़िया थे। अच्छा, तेरी दादी? दादी जी बहुत बढ़िया। अच्छा, फिर तेरी दादी ने किमें तेरी बुआ खातर भेजा कोनी? भेजा कोनी बुआ खातर? हाँ। के भेजे मेरी दादी? आई बार भेजा करदी किमें खाण का सामान, तू तो नुए खाली हाथ आ गया मुंह चक के। वो तो मेरी मम्मी लाती है, कभी आती है। अच्छा, मतलब थारे रिवाज सै, छोरा आवे जद नुए आ जाए मुंह चक के ने। मैं तो बस मिलने आ गया था। अच्छा, कै दिन रहेगा इब तू? बहुत दिन रहूंगा मैं। बहुत दिन? बहुत कितने दिन हुआ? मतलब तने तो अंग्रेजी में बता ना थोड़ा बहुत। 10 दिन। अच्छा, 10 दिन। ओ, दिन ने के कह्या करे? डे। अच्छा, बढ़िया सै। और पढ़ाई पढ़ूई सही चल रही सै तेरी? बिल्कुल बढ़िया सै। भाभी, कहाँ थे आप अब तक? मैं पूरा घर में ढूंढ आया आपको, मिले नहीं आप। फिर के काम हो गया इसा? मने तो बता दे। आड़े आई थी हाथ धोण, आटा गूंद के आई थी। मेरा जी नहीं लगता आपके बगैर। अच्छा, इसी बात सै के? फिर देवर पहला बता देंदा, मैं तेरे धोरै ही नहीं बैठी थी। भाभी, आपको एक बात बताऊं? हाँ। आप मुझे बहुत अच्छे लगते हो। मेरा दिल ऐसा करता है, मैं आपको दूर लेके भाग जाऊं। अच्छा रे, तने शर्म आए या कहंदे ना, लेके भाग जाऊं? 4 दिन तने आड़े आए ना होए, तने प्यार भी हो गया और लेके भी भाग जाएगा। अपने घर ने भी नुए भाजे है के? भाभी, इसका थप्पड़ का बदला तो मैं लेके रहूंगा। हाँ, चाल ले, तू किमे कर लिए। जो आया आपने चाल के मारा रे, है। मारा। ईब तो तेरे मारा मारा, तेरा सर भी खोल लूंगी आड़े। ईंट कोन धरी मेरे तो रे। दिमाग खराब करना, आपकी बुआ बरगा है। आऊं सूं तेरे पाछे, डट जा, कड़े जाके डटेगा। अंकुश, आड़े क्यां बैठा, रो क्यों तू? क्या हो गया? बुआ, भाभी ने मेरा बेकाम थप्पड़ मारया। क्यों? वा जबरदस्ती करे थी मेरे गेल्या। मैं नू बोल्या, मैं इसा छोरा कोनी जिसा तू समझा है। जबरदस्ती? जबरदस्ती क्यों है? गाल काढे थी तने? ना, मैं ओड़ा खड़्या था। हाँ। और वा आंदे उसने मेरा हाथ पकड़ लिया और नू बोली, मैं तेरे ते प्यार करूं हूँ, मोहब्बत करूं हूँ। हे भाई रोइयो, अरे तो दो आंगल का छोरा, वा कैडी, अरे उसने शर्म कोनी आई, हैं? और मैं या बात नाट ग्या ना कि मैं इसा छोरा कोनी, उसने मेरा थप्पड़ मारया। हाँ बेटा, मैं न्यू कहूँ, जिसी भी है, पड़ी रहेगी। और मैं न्यू कहूँ बेटा, तू और किसी आगे ना बताइए ये बात। प्रदीप आगे बताऊंगा मैं तो। अरे बेटा, भाई आगे। अरे बेटा, घर उजड़ जाएगा, इसने काट देगा, और फिर नू कह देंगे, इसका भतीजा आया था, उसने घर उजड़वा दिया। मैंने क्यों उजड़वा दिया? अरे बेटा, बुराई तो तेरे पे, लड़ाई तो तेरे पे शुरू हुई है। वा तो जिसी है, बेअकली है, इसी है। न्यू तो मन्ने भी बेरा बेटा, वा घाट कोनी। फिर उन्हें थप्पड़ मारना जरूरी था? अरे बेटा, न्यू कर, न्यू कर, मैं तन्नै 500 रुपये दूंगी अर तू किसे नै बताइए ना, अर असल में तू बिक जा बेटा। ना, मैं जाऊं कोनी बुआ, मैं तो इब तो आया था, थोड़े दिन होए यार, इबे तू मन्नै घालै है। न्यू ना कह दे, मैं देख कर राजी कोनी तन्नै। बेटा, मन्नै घणा अच्छा लागै रे मेरा बेटा, अरे मेरा भतीजा, भतीजे कद कद आवे, फिर इस निरभाग नै तो कोनी सुहाया, तेरा देख के इल्जाम लगा दिया। फिर तू उसनै समझा, उसनै धमका, तू तो मेरे घालै घरां। अरे घालूं के करूं, उसनै के समझाऊं, उसका गोड़ी का तन्नै बेरा कोनी। अरे वो मन्नै के के सुणावे, तन्नै के बेरा कोनी उसका। अर जब प्रदीप नै कह दूंगी ना, तो न्यू कह देगा, माँ तन्नै इब लग कोनी बताई। भाई उसनै धमकाओगा, मैं तो बताऊंगा। ना, अरे बेटा, मैं भी कोनी प्रदीप नै बतांदी, मैं न्यू सोचूं हूँ कि मैं नी, या तो जिसी है इसी है, न्यू प्रदीप न्यू सोचेगा, माँ तू ही चुप रह लिया कर, फिर के करूं बेटा? ना बुआ, मैं तो बताऊंगा भाई, अगर उसनै हाथ नहीं ठाणा था, और किमे कह दे तो मैं मान जाऊं रे। किमे नी बात बेटा, न्यू सोच लिए बड्डी भाभी थी। ना, और ये बड्डी भाभी तो मैंने बात बुराना होगा, मैं अटका भर दूंगा बात, कह दूंगा मेरा पापा नै। अच्छा, इसका मतलब इसनै छोड़ दिया? और? बेटा, ये छोटी छोटी बातां में इतने बड़े बड़े काम कोनी होया करे हैं। छोटी बात है बुआ, उन्नै मेरै थप्पड़ मारया। कोई नहीं बेटा, मैं सोचूंगी बालक सै तू, वा बेबुद्धि सै, हैं? दुख तो मन्नै भी होया है, तेरै नहीं मारणा चाहिए था, गलत है, फिर करां के, जिसी अकल है उसी बरत ले है, हैं? अरे तू तो उसका देवर है, बेट्यां बरगा है, अर देख उसकी इतनी गलत हरकत है, कोई सुणदा होगा ना तो भी न्यू सोचेगा, ये बेबुद्धि नै जमा ए शर्म कोनी आई। फिर देवर तो अमित भी है, उसके क्या तो कोनी मार दी? कोई बात कोनी बेटा, अमित नै भी कहे जावा किमे किमे, हैं? अमित तो फिर गोदा कोनी, उसे बरगा हो रहा है, हैं? इसमें अमित का भी खोट कोनी। मन्नै नहीं बेरा बुआ। मैं न्यू कहूं बेटा, ये दो जोड़ूंगा हाथ, तन्नै 500 रुपये दे दूंगी, और प्रदीप आगे तो बताइए ना बेटा। तू तो मन्नै बुलावै बुआ 500 रुपया में। अरे बुलाऊं और के करूं, जो घरां बिक जा, हैं? अरे बेटा, घर उजड़ जाएगा, कांच छिड़ जाएगी, लोग तमाशे देखेंगे। अरे तेरा फूफा भी न्यू कह देगा, इसा के भतीजा हो गया, घर में कांच छेड़ दी। किमे कोनी कहवै फूफा मन्नै। ना बेटा, हाँ। या बात ना बताइए, हैं? ना, मैं तो बताऊंगा सारी बात। हे भगवान, ये मैं के करूं, हैं? ये तो बेगन छेड़ेगा घर में। प्रदीप तो फिर उसका मारे ही मारेगा। फिर उसनै मेरै मारणा जरूरी था। तो मैं जिसी अकल हो, आज कोई बात कोनी, आज तन्नै मैं पीसे दूं। ना, मैं कोनी मानूं बेबो, मैं तो अरे मान जा। भाई, भाभी सही कोनी, उल्टा रास्ता पर चल रही है। उल्टा रास्ता पर चल रही है? हाँ। अरे के बात सै, बात बताओ ना। मन्नै तो न्यू लागै के बेरा किसे गेल्यां अफेयर पाओगा। अरे मरवाणो था, के बकवास लग रहा करण? बकवास की तो करूँ हूँ, मेरा आखा देखी बताऊँ मैं बात है, मेरे गेल्यां करे आज ये छेड़खानी। मेरे गेल्यां छेड़? हाँ। हाँ, अंकुश, चुप हो जा। ना बुआ, इब तो मन्नै बताण दे। अरे तू के बता, बहन लाग रहा, फालतू की बात है। मैं आड़ै खड़्या था। कड़ै? ओड़ै, बाहर गेट आगै, पाणी पीऊं था। अर मेरा आंदे हाथ पकड़ लिया, न्यू बोले, "मैं तेरे तै मोहब्बत करूँ हूँ, न्यू करूँ हूँ।" अर मैं उस बात नै नाट गया, अर मेरै थप्पड़ मारया। रुक, एक तो बात सही कहा या बात है। भाई, हाँ, जमा साची कहूँ मैं या बात है। या कहाणी तन्नै इब्बे बणाई के रात नै सोंदे नी सोची थी? हाँ। अरे डट जा, यो झूठ बोल लगा के बेरा है। भाई, यो तो 15 दिन होए इसनै आया नै, इसनै के बेरा? अर कद का मैं भाभी के धोरै रह लाग्या, ताम भी तो रहो, तमनै के बेरा कोनी, मेरी भाभी इसी कोनी। जमा साची बात है, तू मेर लेवै है। देख, तेरा काका भी आ गया। आ जा काका। अरे कोई ना, बैठे रह, के बात होगी? बैठ जा। फूफा, आज भाभी नै छेड़खानी करी मेरे गेल्यां। झूठ बोलण लाग रहा है। ठीक बोले मुंह में तै। बड़े छोटे भी खड़े सै, के चुप हो जा, किस में मारूं मैं? तो काका, यो झूठ बोल के इसनै के मिलेगा, मन्नै तो बता दे। के तो बोल लूं मैं। अर फूफा, तू ये बात बतांदा कोनी जो तेरे गेल्यां ये हरकत होण लाग रही है घर में। अरे, के हरकत होण लाग रही है? चल इबे भाई, चल, चल भीतर, भाभी आगे बताऊंगा सारी बात। आ जा भाई। चल। कि चल लगा? तो फिर चल, तो चाचा, तेरा फट जा। ले भाई, कितना कहानी छेड़ दी इसने। भाभी, आगे, आगे। कुंवारे हैं, के गुदम पेड़ा खाओगे ये? अरे, कित बड़ रही है? भाभी, बाहर निकल एक बार। क्या हो गया? भाभी, हो गया? सारी बात तू बतावे या मैं बताऊं? अरे, या तो बाद में बताओगी, तू ही बता दे। तू फूफा तै काम करावै है ना, कासण मंजवावै है ना? कुछ को है, मारे को नहीं। ओ काका, डट जा एक बारी, मन्नै इसका मुंह तो सुण लेण दे। झूठ ना बोले फूफा, डट जा। सबूत भी है मेरे पे, जल्दी बोले। बताओगी तो। बोल। के जी, यो झूठ बोलण लाग रहा है। अर आज इसने ना बाथरूम धोरै मेरा हाथ पकड़या अर न्यू बोल्या, "भाभी, मैं तेरे तै प्यार करूं सूं अर तन्नै लेके भाजूंगा।" देख यो किमे कहाणी बतावै है, तू किमे कहाणी बतावै है, घर में साचा कौन है, झूठा कौन है, मेरे यार कुछ समझ में आंदी। क्या बात सर, इस बात का मैं मंदिर में भी नेम दे दूंगी जी। भाई, बहाने बनाओ मेरे ती फसाण खातर, मन्ने फूफा की सारी बात बता दी। झूठ मत ना बोले, सच्ची सच्ची बता दे बात, तन्ने के कहा है मेरा? अरे तू पहले या बात बता। बता दे बुआ। काम करवाओ है। के सबूत है जी, पूछियो इस तै। बता दे बुआ। यो फोन मैं ले रहा भाई, हैं? फोन सबूत ले रहा है? हाँ, ले दिखाऊं कसम से, मैंने कल फोटो खींचे थे। और मैं कह रही अंकुश ना, जाण दे बेटा, जाण दे। अरे कोई नहीं, इसने भूल गई। वो तो पड़े थे तेरी माँ, या बोड़िया कितना जा रही थी, मैं वो मानू था। तो तन्ने हाथ लाण की क्या जरूरत थी काका? ये आके आप कर ले रे। और तेरे समझ में कोनी आके, हैं? भाई झूठ बोला वो बा काल की तो। इसका मतलब ये हुआ आपकी झूठ। काका, जमा खड़ा नाश हो लिया। मन्ने कोन बेरा था अक इसके ये नखरे नखरे हैं। मन्ने, मैं मर जाएगी मेरा हाथ है। जो जो बात सै सारी सच्ची बता दे। मन्ने किमे कोनी करया जी। और हाँ, मैं चाचा पे काम कराया करती, माँ ते लड़या करती, पर इसा काम कोनी करया मन्ने आज तक। मन्ने इसका हाथ ऊंच कोनी। अरे ये सारी बात सच्ची लग रही तो यार एक बार झूठ बोल लगा के। झूठ बोला भाई, मेरे ती फसाण खातर। अरे प्रदीप। ना जी, ये सच्ची बात कोन कहंदा, यो झूठ बोले सै। तू बाहर बाहर की धोली है, भीतर तेरा पूरा काला है। या बात तो मेरे जचगी। ना जी। तन्ने उरे सारी चीजां की ठाट मिलगी, तो इसका मतलब नू कोनी अब तू म्हारे सर पर बैठेगी। तेरे ती कोई किमे नहीं कहंदा तो। प्रदीप, काम करे कौन से मारे हो भाई, क्यों घर में राड़ कर रहे हो? तो लुगाई आले काम तो काका लुगाइयां ने भाबांगे, आप काम कर दे, अच्छा लगा लगे लुगाई आले। भाई, कौन से हम मर गए? काम कर लिया है, और आगे कर लेगी। फिर ना, फिर यही बात है काका, काम आपा नहीं करना है, फिर ये इस घर में क्या करेगी? अरे भाई, नौकर बुआ की बात पूछे, सारे ही ऊपर माँ बनी रहे बुआ की जमा। अरे कोई बात नहीं, खत्म करो बात ना, ना बेटा। इतनी छोटी बात कोनी माँ, अब बोल दिए खत्म हो जाएगी। भाई, काम वाली बात तो चल ठीक है, मैं मानू, मैं मुद्दा ना उस पै हो, जो ये बताण लाग रहा है ना, जो हरकत करी है मेरी भाभी, इसी कोन भाई। अरे डट जा, डट जा, इब भी आँख खोल ले तू तो। भाई तेरी लुगाई सै, तू लोग सै इसका, तन्ने तो अपनी लुगाई पे विश्वास होना चाहिए। अरे विश्वास इसने, यो तो बाबू समान है, बाबू है, क्यों सर पर बाबू रहे कोनी अपने? अरे या माँ, इसका गले ये हरकत कर रखी है, तो क्या छोटी बात है के? काम तो मैं भी कर रहा हूँ, गलती है, जो बता रहा है वो बात कोनी। इसने लालच दे रहा क्या होगा भाई किमे? तू, मैं को छोरा सच्ची बता दे। हाँ भाई, मन्ने करी थी भाभी गले ये हरकत है, फिर मन्ने गलत इरादा तो कोन करी, मैं नू देखना चाहूँ था भाभी घर के दायरा में तो गलत सै, कदे बाहर के में गलत हो। अब बावली, तू पढ़ी लिखी होके देख, ओडे बालक ने तेरी परीक्षा ले ली, हैं? चाचा, या घर में रखने का लायक सै के? भाई, देख, नर भाग जाम भी जाया करे, खराब भी जाया करे, भुगतना पड़ा करे, प्रदीप, कोई ना, आगे तक कोनी करे। कर बेटी, कोना करो आगे तक गलती। चाचा, तसल्ली है इसकी? भाई। कोनी करूं जी, मेरे पे गलती होगी। मैं तो तेरा रद्दी पर भी भरोसा कोनी करूं। बावला सै ये, अपना को भरोसा करना पड़ेगा। माँ, माफ कर दे, कोई भी गलती कोई बात ना, ना चाचा, ना किमे काम की कहूँ, मैं अपने आप कर लूंगी सारा काम। कर दे प्रदीप माफ, बेटा, गलती हो जाया करे है। अरे तड़के का भूल्या सा ना करना, जब तो भूल्या भी नहीं करते। चाचा, इंसान जब नजरां तै उतर जाए ना, भरोसा बहुत मुश्किल होया करे। अरे भाभी, इसने आज वो ही काम कर मैं भी गलती मांगू हूँ, मन्ने आज ये हरकत करी। कोई बात नहीं अंकुश, तन्ने तो मेरी आँख खोलण खातर यो काम करा सै। अरे इसमें माँ। गलती कोनी, समझदारी कह्या करें। हाँ। माँ, काका और भाई, मन्ने भी माफ कर दियो। इब तन्ने के कर दिया? मैं भी भाभी की शिकायत आ गया था, भाभी की घणी मेर लेण लग गया था। कोई बात कोनी। सारे एक जिसे हो रहे काका, सब पे पानी फिर रहा है, सब पे। कोई ना, बालक सै। तू दिन में ड्यूटी करे, रात ने तने ये काम सुना दिया तो तू के सोचेगा? हाँ बेटी, यो तने भरोसा तोड़या ना, हाँ। यो उल्टा बनाने खातर तने बहुत घणा टाइम लागेगा और बहुत घणी मेहनत करनी पड़ेगी। इस तरह से इस भरोसे ने कायम रख दी तो बढ़िया ना बावली। मैं बताऊं चाचा, इसका बाबू धोरै फोन कर दो, इन्हें ले जाएगा तो ठीक से रहेगा। कुत्ता की राड़ तनिए नहीं गिरा करते। देखी, बावली की बात पूरे रिश्तेदार तक पहुंचेगी, मन में खड़ास आओगा, के फायदा भाई? ये तो अपने घर में बेरा सै और कोड़िया गलती मानन लाग रही। हाँ। तो ना बेटी आगे तो ठीक रही है। तन्ने कोन बेरा काका, छो इतना हो रहा है, एक आधा धरया जाएगा इसका, किसे कसूत लाग जाएगा। देख, अपना तो गलती हो गया करे, अरे इंसान तो गलती का पुतला है। तेरे काका ने माफ कर दी, तो भी कर दे बेटा। हाँ? आगे तो कोई ना, अरे भाई, तेरे समझ में आ गई ना, समझा दे। सारे अपने भाइयों ने, हमारी पूरी टीम की तरफ से राम राम। दोस्तों, ये आपने देख ली, किसी लागी कमेंट करके जरूर बताइयो। और परिवार का भरोसा तोड़ना, और भाई, पढ़े लिखे हो के भी अनपढ़ां जैसी हरकत करना, तो ये कोई संस्कार की बात नहीं है, क्योंकि कोई माँ बाप अपने बालक को गलत संस्कार नहीं देते। हम खुद कुछ ना कुछ घमंड अपने भीतर पैदा करके ना आप पर करा ये चीजें। तो माँ बाप ने तो क्या करनी भाई, अपनी छोरी ने आगे जाके तू तेरी सासू का, तू तेरे ससुरे का, तू तेरे भाई देखो, कोई सोया तो एक आध हजार आ जाए तो कह नहीं सकते, बाकी माँ बाप म्हारी नजर में तो गलत संस्कार अपने बालक को दे देते हैं। लेकिन बालक खुद ही सोचना चाहिए कि भाई हम अपने घर नै छोड़ कर अगले घर में जाने लग रहे हैं, तो मैं बढ़िया तरीके से अपना परिवार मान कर ठीक रहना चाहिए। मेरा तो कहना यो है, कोई भी छोरी है, बेटी है, वो आपका माँ बाप का घर जिस ढाल रहो है ना, नुए सासरा में रहना चाहिए। क्योंकि वे भी माँ बाप है, जो पीछे छोड़ के आई है वे तो पाप के है, और जो आगे मिले हैं वे धर्म के हैं। तो भाई, तो बड़ा हो। तो थारी के राय है, कमेंट बॉक्स में लिख दो और वीडियो ज्यादा से ज्यादा शेयर कर दो, चैनल को सब्सक्राइब कर लो। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणा, जय गौ माता की, हर हर महादेव।